सारी साथण सखियां ने मेरा राम राम। और मैं थाने कहूँ, जेठ के महीने में केलो सींचीजे, केले कन बैठ र बात कहीजे है। बात तो मेरी सारी सुण्या और मेरे चैनल ने शेयर करया, लाइक करया, सब्सक्राइब करया। एक बामण और बामणी हा, तो बांगे एक बेटो हो, तो भाई छोटे ही बेटे ने छोड़ के रे बामण कोई हालसे के मायने खत्म हो गयो। बामण खत्म हो गयो तो छोरो छोटो ही हो। ना बामणी देख भी कोई जजमानां के घरे जाती, दो रोटियां को आटो मांग ल्याती, आपकी जीम लेती। यां करते ले भाई टाबर हो, छोरो है जो छोरो जवान हो जीसी, कद कमाण वालो हो जी, तो छोरा के पाण आपकी भाई जिंदगी कट जी। तो यां करते करते आपकी के करती, छोरे ने सागे ही ले जाती, कठे जाती, किन बार बताई आती, किन कहानी कही आती, ईं तरह करते टाइम पास हो जातो। एक दिन कोई बारतीत किन जमींदार जाटां घरे गई, बारतीत बताया जजमानां घरे जागे रे, पाछी आई, पाछी आवे तो जेठ को महीनो, पुन्यु को दिन, मिंदर के मायने बामण पूजा करे। तो जोसी पूजा करे, मिंदर के आगे केले को बूंटो, केले के बूंटे के नीचे घणी बैठी लुगाइयां पताइयां, कथा चाले, कथा सारे सुणे, आदमी भी बैठा और लुगाइयां भी बैठी। वे सार कर टपे माँ बेटो के बेटा, आपां ही आ कथा तो आपां ही सुण ल्यांगे। कथा सुणे बाद में भी कोई तो फूल ले गयो, कोई लाडू ले गयो, कोई केला ले गयो, कोई कीं ले गयो, कोई कीं ले गयो। भाई जको कीं ले गयो, जको कथा पूरी हुए बाद में चढ़ा दिया। चढ़ा तो दिया, अब बीं कन कीं कोनी बाबा, आपणी कथा तो सुण ली, पण चढ़ाण ने बीं कन कीं हो कोनी। चढ़ाण ने कीं हो कोनी, जन बिने दुख आयो, जब बा रोण लाग गई। रोण लाग गई, जना बी सारा तो प्रसाद चढ़ा चढ़ा के घरे उड़ गया। जन वो पुजारी हो, वो बोल्यो, बेटा, तू रोई कियां? के तने कोई कीं केयो, के बात हुई? बोली, भी दादा, मने केयो तो कोई कीं कोनी, पण मैं कथा तो सुणने आगी, पण मैं ल्याई कीं कोनी, मेरे कन कीं होई कोनी, जब मैं ल्यावे के ही, अर सगळां कन जकां ही कीं हो जका तो कोई चढ़ायो और मैं चढ़ाऊं के, मेरे कन चढ़ाण ने कीं कोनी हो, जद मैं रोई के। कोई नी बेटा, कोई बात कोनी बेटा, चढ़ाण ने कीं नी हो तो कोई बात नी। अर आज तो तू यां करे, भी अब आज पुन्यु है, जेठ को दिन, जेठ को महीनो लाग्यो ही है, अर आज ही तू केलो सींचण लाग जा। केलो सींच, केले की पूजा करे, तो जो भी तेरी इच्छा है ना बेटा, बा ई तू मांगसी तो तेरी इच्छा पूरी हो जी बेटा। कोई किसी प्रकार की इच्छा होवे भाई, किंगे घर में घाटो होवे तो, कोई की घारी बीमारी चाले तो, के भी कोई बेटे खातर है, कोई बहू खातर है, के सुहाग भाग खातर है, जो भी इच्छा मांग के आपां केले की पूजा करस्यां, केले ने आपां बतास्यां भी आ मेरी इच्छा पूरी करे। तो केले के मां ब्रह्मा विष्णु लक्ष्मी जी वास ना करे है। तो आपकी के कर्यो, बोली, आज तो भी मेरे कन कीं कोनी, जको फूल पुष्प जका चढ़ाएड़ा हा, बाई लेके पूजा कर दी, कर अर मांग ली माफी, हे केला जी, विष्णु भगवान है, हे लक्ष्मी जी, मैं थारी जेठ के महीने थारी पूजा करे करस्यूं, केलो पूजे करस्यूं, केला ने सींचे करस्यूं। अरे थे मेरे भाई घर के मायने भूख है, आ मेरी भूख बुझाओ, बेटो मेरो जवान हो जी तो मेरे बेटे को ब्याह हो जे, मैं ओ आ इच्छा मांगूं के। यां सींच र आपकी बीं दिन आपका घरे उड़ गया। माँ बेटो घरे उड़ गया, दो रोटी कोई मांग के ल्याया, कहानी कुणी कह के किने ल्याया, बे जीम र आपका सो गया। सो गया। दूसरे दिन हुआ, वो दूसरो दिन होयो और होयो वेला भी आज केलो की पूजा करके आस्यूं, लक्ष्मी जी महाराज ने विष्णु भगवान की भोग लगा के आस्यूं। अब के ले जूं, मन में सोच विचार करे। इतने अड़ोसन पड़ोसन बोली, आजा एक ले होगी, ले जा दियो कर ल्यां, मैं फूल लियाई, मैं पुष्प लियाई, आजा आपां चालां। तो यां कर एक दो दिन तो इनली विनली को सारो देख्यो, बाद में के किने गई नी, कोई जजमानां के घरे जा गई नी, जना कोई 2 रुपया कोई ढंगू दे दिया, कोई कहानी कही के दे दिया, कोई बात कही का दे दिया, कोई बारतीत बताई का दे दिया। 2 रुपया ज्यादा आया तो बेहूं आपकी घी लियाई रे, गुड़ लियाई रे, मिश्री लियाई। भाई गुड़ है, मिश्री है, चीनी है, जो भी आपको विष्णु भगवान का, लक्ष्मी माँ के भोग लगाण खातर। यां करते करते भाई घणा ही दिन टप गया। जेठ के महीना पूरो सींचा, बेटो जवान हो गयो। बेटो जवान हो गयो, घण घणेरा साल टप्या जना वा बण क्यो भी मेरे बेटे को ब्याह हो जाए, तो बेटे को ब्याह हो गयो। बेटो जवान हो गयो, ब्याह हो गयो, थोड़ी कार मजूरी करण लाग गयो। कार मजूरी करण लाग गयो, जना बेटो कह माँ भी थे तो नी जको बारतीत लोगां ने घणा ही बताया, घणी रसोई रसोई मांगी। और अब माँ मैं नी जो कमाण वालो हो गयो, दिहाड़ी मजूरी करूँ हूँ और आपनो टाइम पास हुआ, माँ थे ना फिरया करो, थे तो आपने पूजा करया करो। तो मन में संतोष कर लेती र आपकी जितनी कमा के लेता बीं हिसाब ही आपका सुखी हा। तो यां करते करते एक दिन बा बहू ही, बी बहू के मन में विचार है, खोट चाल गयो। बी आपके घर आले ने कह्यो के थे नी थारी माँ ने या कह द्यो के घी को दियो ना कर गया आवे, महंगा भाव को घी है जको बाल गया आवे, घाल दिए के मायने, किसा देवता मनावे के आपणे महंगे भाव को तो ये तो आपां कमावां, आपणे भेळो ही कोनी होण दे। ना वो एक तो आपकी लुगाई ने नट गयो के ना, एक मेरी माँ तो नी सदा ही नी के नाम रे केले की पूजा करे, अर केले के मायने विष्णु भगवान लक्ष्मी जी है, मैं तो आंगो ही टूटेड़ो है, मने तो म्हारे कीं हो ही कोनी, मैं तो आंगे ही सरने हां, अर आंगो ही देड़ो है। बोल तेरा हूँ न कहीजे तो मेरा हूँ कहीजे है, अर मैं कैसी हूँ? जणा बण या सोच्यो, आ कैसी, जणा मेरी माँ दोरो लागसी ना तो मैं ही कह दूँ। जणा गयो दूसरे दिन, बोल्यो, माँ थे यां करो, देखी घी तो महंगो बोळो है, अर थे यां करो, थाने तो दियो ही करणो है, तेल को कर देवो। तू राजी चाहिए बेटा, तू मने तेल को कह तो मैं तेल को ही करी आस्यूं। तो आपकी के करी, 2-3 दिन तो भाई वे तेल आलो को दियो कर्यो। अर मिश्री ले जाती, मिश्री न लाती तो गुड़ ले जाती, चीनी ले जाती, जो भी ले जाके वां के विष्णु भगवान के, लक्ष्मी जी के आपकी चढ़ाई आती, भोग लगाई आती, भोग लगाई आती, जल चढ़ाई आती, अर आपकी आ जाती, आगे रोटी जीम सो जाता। बण बहू देख्यो भाई, पहला तो आ घी के लारे लागी, अर बा तेल के लागी। अर किसा हमें जको ओ सींचे हूँ कीं ज्यादा मिले के कमाई हूँ होवे। 3 दिन तो सींच र आई, तेल को दियो करगे आई। चौथे दिन बण के कर्यो, घी र तेल अर गुड़ अर खांड चीनी सारा ही मेल अलमारी में तालो जड़ दियो। तालो जड़ बोली, कठे ही कोनी जाणो के, रोटी जीम ले, सो जा के। कीं कोनी नी, कीं बड़बड़ कीं कोनी करणो के, घणा ही दिन कर लियो, जे तने कीं द्यार तो। अर के दे है के तने बेटो कमावे नी जदी होवे, कीं कोनी दे, कोई बिरमा है, कोई विष्णु है, कोई लक्ष्मी जी है, कोई लक्ष्मी दे, कोई बिरमा दे। अर कमावे जद होवे, मेरो आदमी कमावे। भगवान के भोग लगाण ने कीं हो कोनी, जणा बा गई कोनी, बी के केलो सींचण ने गई कोनी। दोपहर रोटी भेजे, बा ई आपके ले जा र माचे के नीचे मेल देती लको के। आथण रोटी दी देती, जणा बा दोनों टेम आली रोटी करके अर बेटा बहू सो जाता नी, जणा अंधेरे सी उठे र गा ने नीचे जाके र गा ने दे आती। 3 दिन हो गया, जणा 2 दिन दे आई, जद ताणी तो कोई बात कोनी सुणी। तीसरे दिन देण गई नी, जणा बण या सोच्यो भई बेटा बहू सो गया होला, अर अभी मैं होळे सी जाऊं रोटी गा ने दे आऊं। देण गई जणा बा बहू बेटे ने के कहे के तू कोनी कहे, मेरी माँ तो नेमण है अर धर्मण है, अर मेरी माँ तो विष्णु भगवान का लक्ष्मी जी का भोग लगावे तो ही रोटी खावे, अर नहीं तो मेरी माँ रोटी कोनी खावे। आ देख ले, तेरी माँ तो दो टेम में खागे र आराम डकार लेके सोवे है, कोई बिरमा को नाम ले, कोई विष्णु को नाम ले। बा बात भी भाई बूढ़की ने सुणगी। रोई, बोल देख के मैं कित्ती है जको अपमानित होगी। ये बेटे खातर सो ई क्यूं कर्यो हो? अरे बिरमा विष्णु, ए तो कह के देख ले के बहू तो कह के तू कोनी के तेरी मेरी माँ है नी जको नेमण है, विष्णु भगवान के लक्ष्मी माँ के केलो सींचे बिना मेरी माँ रोटी कोनी खाए। आ देख ले तेरी माँ तो 3 दिन हो गया रोट खा के सोवे है, क्यांको ई नाम कोनी ले अर खावे नी गए। अर मने 3 दिन हो गया भूख मरती ने। अरे अति अपमानित हो के तो अब क्यां जिंदगी जीसी के। यां कर्यो तो यां कर बा रोई। बिने रोते रोते सो रोती रोती ने नींद आ गई। नींद आ गई जणा विष्णु भगवान आयो सपने में। के बूढ़ी डोकरी तू यां रोई क्यूं के? रोई क्यूं और भूखी क्यूं सोई? ना बा बोली, भाई सोऊं ना तो मैं के करूं के? मने पहला घी को दियो करती जणा घी बंद करायो, जणा बोली के तेल को कर दे, मैं तेल को ही चालू कर दियो, कोई बात कोनी, मैं जाऊं तो हूं के। तेल को ही कर दियो, तेल आलो ही बंद कर दियो। और बाकी गुड़ मीठो चाव, जो गुड़ हो, मीठो हो, मिश्री ही, तेल हो, घी हो, सारा के तालो जड़ दियो, तालो जड़ दियो। और कह, तो अब मैं कन ले जाण ने कीं हो कोनी, थारे भोग लगाण ने मने कीं हो कोनी, थारे भोग लगाए बिना मैं खाऊं कोनी। मैं तो 3 दिन हो गया भूखी सूती हूँ और मेरा बेटा बहू कह के दड़ी एक खा के सूती है। जणा ई बात को मने दुख आयो, जणा मने रोज आ गयो। बोली, कोई बात कोनी, तू यां करी, आंकनू कीं ना मांगी, दिन गया सीधी तेरी नहा धो के बी केले के बूंटे कन उठ जाई, बठे तने जो भी विष्णु जी का भोग लागे बा ई चीज तने लाग जिसी, लक्ष्मी जी का भोग लागे बा ई लाग जिसी। अर जो भी तने फूल पुष्प सामग्री चाहिए बे तने सारी लाग जिसी, घी को दियो तने भरेड़ो लादसी, अर तू नहा धो र जळ ले री आ जाई। हाजर लाद तो बे बठों लेके बठे चढ़ाई आती, चढ़ाई आती रे भोग लगा देती, विष्णु भगवान का भोग लगा देती, लक्ष्मी जी का भोग लगा देती, तिलक लगा देती, अर जळ चढ़ा र आपकी आ जाती। तो यां करते करते कई दिन टप गया। कई दिन टप गया तो एक दिन बी बहू का भाई अर भरजाई आया। भाई भरजाई आया जण बनिया देख्यो, ले भाई आज घी आलो डब्बो काढूं, मेरे भाई भरजाई आया, सिरो करूं। तो वो रब ही के ठा डब्बो कियां खाली लाद्यो, बिन घी को डब्बो खाली लाद्यो। खाली लाद्यो जण बाप के, देख देख तेरी माँ ने जको घी की चोरी कर ली। बोली, तू नी अत्तो इल्जाम ना लगा मेरी माँ के, मेरी माँ चोरी कोनी करी के। बे तो घरे उठ गया और घरे गया। दूसरे दिन बापड़ी बा नहा धोर चाली, बा लेके तो की कोनी चाली, खाली जळी लेर चाली। जळी लेर चाली, पण बे बातां बण सुण ली, बण की सुण तो ली बेटा, और बहू लड़ाई करी नी के तेरी माँ चोरी करी, बेटो कह कोनी करी, बहू कह तेरी माँ चोरी करी, बात तो बिन सुण ली। सुण ली, बा बोली तो कोनी नी, आपके मन मन में घुटबो करी, घुटबो करी। दिनगे उठी, नहाई धोई, ले जळ गो लोटो और आपकी चाली। चाली, बोली, देख ले तू चाल, आज तेरी माँ की पोल काढ के, तेरी माँ चोरी न करी है तो आज है नी रोज एक मिंदर के, रोज है नी केलो सूंचण ने, आपां हाथ कोनी दियो नी जणा चोरी करके री लेगी के। तो आगे गया नी जणा दियो तो भर्यो पड़्यो, डब्बी कन्ने पड़ी, जळ भी पड़्यो, फूल, पुष्प, चन्नण, सिंदूर, सारो की पड़्यो, धूप, दिया, सब कुछ जितनी भी सामग्री चाहिए, वा सारी सामग्री पड़ी, जनेऊ पड़ी, सुआ नाल पड़्यो। तो भाई, केले के पेड़ के तो काढ दियो पीलो टीको, पत्ता के काढ दियो लाल टीको, पेड़ के तो बांध दी जनेऊ, पत्ता पर चढ़ा दियो सुआ नाल। तो जनेऊ को तो देईज गयो विष्णु भगवान ने वस्त्र, और सुआ नाल को देईज गयो लक्ष्मी जी ने वस्त्र। तो लाल तिलक तो काढ दियो लक्ष्मी जी के, पीलो तिलक काढ दियो विष्णु भगवान के, दोनों का तिलक काढ दिया, चावल चढ़ा दियो, गुड़ चढ़ा दियो, मिश्री चढ़ा दी, भोग लगा दियो, जल चढ़ा दियो, दियो कर दियो। दियो करके आपके पाठ पूजा करे। फेर के कभी हूँ रहीज्यो कोनी, अति फूट फूट के कियां रोई गए। जणा बोली, रोऊं कोनी, के करूं के इत्ता साल में ये मेरे बेटे ने मैं पाल्यो, अर बेटे के मन में इयां कोनी आयो भी मेरी माँ चोरी करे कोनी, तो आज मेरी चोरी पकड़न खातर बेटो सागे साथ दियो है। पहला मैं दियो कर्यो, ई खातर ही तो इत्ता साल होया मैं इन पाल्यो, मांग तांग के इन पाल्यो, मोटो कर्यो, बेटे को ब्याह मांग्यो तो बेटे को ब्याह थार कनूं मैं बेटे ही बेटे खातर मांग्यो की मैं मेरी खातर तू की मांग्यो ही कोनी नी। अर बेटे को मांग्यो और बेटे को ब्याह कर दियो, चाबी बेटे की बू के हाथ आ गई, मेरा हाथ में तो डोर रही कोनी, लोटे पानी की। मैं तो की मांग्यो ही कोनी, जो लोटे पानी को ई मेरे सीर कोनी रह्यो। अर और तो बदले, पराई जाई बदले, जकी बदले, पण बेटो ही बदल गयो। तो मेरो तो अब ई जिंदगी जीने को कोई, मेरो तो इसी जिंदगी जीजे कोनी है। विष्णु भगवान लक्ष्मी महाराज मने साम लियो। के जद बेटो ही बदल गयो, ओ ही कोनी जाण्यो भी मेरी माँ मने कितो दोरो पाल्यो हो। अर आज मैं मेरी माँ को हाथ पकड़ूं, घी को दियो जगावती को, तेल को दियो करती को, और मिश्री है आएंगो भोग लगाती को, सारा पासों बेटे ही मेरो हाथ पकड़ लियो। तो अब मैं नी जिंदगी जी के मैं के करस्यूं, बेटो मेरो खुश चाहिए और मने साम ले भगवान के। इतनी ठुकराएड़ी जिंदगी जीने में कोई लाभ कोनी। अतन बेटो रो पड़्यो, बेटो बहादुर जार बोल्यो, हे लक्ष्मी जी महाराज, विष्णु भगवान, मैं जो भी कर्यो जको मैं भी पाप कर लियो, अरे पाप के कारण मेरी माँ के आज आंखां में आंसू आ रहे हैं, इनको दोषी मैं हूँ। आज मुड़ के मेरी माँ को कदी दिल कोन दुखाऊं। अरे मने जो सजा देनी है जकी मने द्यो। इतन बा बहू आई, बोली, भी सारा की दोषी मैं हूँ, वो तो घणो ही कोनी बदलियो, बदलियो तो मैं ही, सारी पाप की भागीदार तो मैं हूँ। आने तो सारा ने बख्शो और जो भी दंड देनो है जको मने द्यो। मैं विष्णु भगवान लक्ष्मी जी बोल्या, भाई दंड तो तने अब के द्यां के सुबह को भूल्यो शाम ने घरे आजे नी, बिन भूल्यो ना मानो। तू तेरी गलती करी, गलती ने महसूस कर ली और माफी मांग ली, तो तने माफ करां। पण आज बाद में भाई कोई बूढ़ो बडेरो है तो भाई कोई बड़ सींचे, पीपल सींचे, आक सींचे, अब जेठ के महीने भी केलो सींचीजे तो पाठ पूजा करे, कोई आप करो, करे जके को हाथ, करे जके ने ठुकराओ ना, अरे करे जके ने तो ठुकराओ ना, आप हूँ करीजे तो करो। तो अब बेटा और बहू रे दोनों ही ब्रह्मा विष्णु महेश लक्ष्मी जी महाराज का पग पूजे, बोले, हे महाराज, आज मेरी माँ के कारण थे म्हाने दर्शन दिया है। तो अत दिना तो मेरी सासू पूजे करती, केले की पूजा करती, और आज बाद में भाई मैं ही केले की पूजा करस्यां, जेठ के महीने केले की पूजा करस्यां, जो विष्णु भगवान की, लक्ष्मी जी महाराज की पूजा होवे, जो भी आपणी इच्छा होवे तो इच्छा मांगा तो पूरी करे। तो भाई अड़ोसण पड़ोसण सारियां लेके रोज ही केले की पूजा बे ही करण लाग गया। हे महाराज विष्णु भगवान, बी डोकरी ने टूठ्यो नी, सारा ने टूठी, कहता ने सुणता ने हुंकारो देता ने।